8-10 दिन ले संग में रहिस हे, अब जात हे, एकदम सुन्ना सुन्ना लगी। कैसे? एकरे सेती हमू मन जात हन। एकरे सेती हमू मन जात हन। अब का बोले? तैयारी करके रखे हे। का चीज के? Welcome करने। अच्छा, तो संगवारी हो, फाइनली पहुंच गए। कहाँ गए तुम? बाबू मन के घर आ गए। संगवारी हो, हमन आ गए हैं घर। ए दे रे, अभी उठिस रे। दूसरैया वाला welcome. हाँ, खींच ना, तो खींच, जल्दी खींच। वहाँ सामने में जाके, ए दे, बई गे, बई गे, हो गे, हो गे। ओ, रोइस, रोइस, रोइस। बई गे, बई गे, हो गे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के एक नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, आज बाबू ह जावत हे अपन दादा, चाचा, बुआ मन से मिले बर। अपन घर। अपन घर। अभी रहिस हे अपन नानी घर में। कैसे? हाँ। अब आज जावत हे, अपन घर जावत हे। अउ हमन जात हन संगवारी हो, छोड़े बर एमन ला। सबो झन कोचकिच ले भरा के। है नी? ये दे, कहाँ है वो? दिखत नहीं है। बाबू के दादी। बाबू के दादी, मम्मी, पापा, नानी, मामी, मामा सब हैं। और सो ये देख सकते हो संगवारी हो, 8-10 दिन ले संग में रहिस हे, अब जात हे, एकदम सुन्ना सुन्ना लगी। कैसे? एकरे सेती हमू मन जात हन। एकरे सेती हमू मन जात हन। अब आज वापस आए के इरादा नहीं है, कैसे? काबर आबो, जब तक रही तब तक रहिबो। ओ दे। जल्दी आबे बेटी, हैं? बने रहो संगवारी हो, पहुँचे के बाद मिलथन वहाँ। तो संगवारी हो, हमन पहुँचने वाला हन, थोड़ा दूर बचे हे, थोकन बाचे वो। अउ अभी हमन रुके हन यहाँ पे कुछ ले बर, फल वगैरह। वो देखो, गे हे लाए बर। अउ बाबू अभी भी सुतेच हे। सुतेच हे दादा, पूरा सफर भर। पूरा नींद मारत आए हे। आज तो रात कन सुतन नहीं दे तुमन ला। अइसने करथे संगवारी हो, दिन भर सुतथे अउ रात कन जागथे। एक कनिक आँखी खोल के देखिस, गिज्ज ले करिस, सुत गे। एक कनिक आँखी खोलिस हे, हाँसिस, सुत गे। ओ बेटी। तो बुआ मन इंतजार करत बेटा। तो संगवारी हो, ये गांव ना अब्बड़ बइला, गाय बइला मन हे, देखो हमन ला पूरा छेक दे। धीरे धीरे कदम कदम बढ़त गाड़ी हे, पूरा बरदी हे। हाय। दूर ले हे। हाय करो न गा। कैसे हो तुमन ह? वीडियो बनाथन तभो ध्यान नहीं दे। दे, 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 दे। ये दादा, ये हा बीच में घुसा। त संगवारी हो, हमन पहुंच गए हन गांव। ये देखो, महुआ बगीचा। ये हरे? अब ये कमन कहाँ रे पूरा? धान के। आगे ना बाबू, ये दे। कैसे? चल, ये तो करो। सोवाइस फुर्सत नहीं दादा। चलो, जाओ। जाओ। का बोले? तैयारी करके रखे हे। का चीज के? Welcome करने। अच्छा, तो संगवारी हो, फाइनली पहुंच गए। चलो उतरो जल्दी जल्दी। ये ना, फिकर मत, अच्छा से करा मैं। ये देखो संगवारी हो, ये हरे एकर मन के घर, ये अभी पक्की घर, प्लास्टर नहीं होए हे। दे। चलो भैया, घर आ गए। कहाँ गए तुमन? बाबू मन के घर आ गए। संगवारी हो, हमन आ गए हन बाबू के घर। ए दे रे, अभी उठिस रे। हमन एल छोड़े बर आ हन एकर मन के घर। ये देखो, ये हरे घर एकर मन के गांव के। अब अभी एकर स्वागत की तैयारी चलत संगवारी हो, है नी? बम फोड़ तब उठी, बम फोड़। बम फोड़ ना रे। अब मुंह कैसे कर दे, मुंह कैसे कर दे? छुछू बरोबर लमा दे हे भाई। चल जल्दी फोटो खींचो। बाबू। बाबू, ए दे, देखिस गा, देखिस, देखिस, देखिस। दूसरा welcome है। दूसरइया वाला welcome. हाँ, हाँ, खींच ना, त खींच, जल्दी खींच। वहाँ सामने में जाके, ए दादा, दादा, दादा। चल, जल्दी जा, सामने में जा, खींच। खिसल गे रे। संगवारी हो, you photo खींचत देख सकते हो, एकर पोज मारे ले। पोज मारे वाला। ए गोड़, दादू के गोड़। ए दादू के गोड़ हरे? हाँ, ये देख तो। ये हरे दादू के गोड़। फोटो खींचत हूँ कहाँ का? ते कैसे कर दे? बंद कर दे होबे, देख। ए दा, गा। ए दई। सीता गे हे। दू ठन एक साथ लगा है का? हाँ, डबले वाला नहीं है बेटा। तो आगे दिवाली में लगाया उसका। सिला गे हे तुम्हार बम। वो दिवाली समझ लगा है, गाड़ी में रखा है। काकर बम? आइटम बम। के ठन होके दई, दुए ठन बस में काम ऐसे है, पता। वो ढंग से फुटत नहीं। फुटते नहीं है, आवाजे नहीं आत। जलते नहीं। नहीं फुटे। फुटना का। कैसे करत हो तुम? बम ला देख सकते। त बम फुट। ते फोटो खींचना का? फोटो खींचना दादू। जल्दी खींचना। ए दादा, जल्दी फोटो खींच। जल्दी खींचो, जल्दी खींचो। चलो। अरे। ये गोड़ गोड़ के नानचुन पा, देख रे। मुझे पहले ही निकाल। ठंडा होही तहन फिर गोड़ ला कइसे खींची देखबे। ऐसे रख के। कर ना भैया, ऐसे कर ना। ऐसे रख ना भाई। उठा ना। इधर, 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 इधर। उठा ना। उधर थारी टांग ना। हाँ। बने बोरो, बने बोरो। इधर ठंडा लग, ठंडा लग। ओकर आधा पाँव हो गए। भाई के, भाई के, हो गए, हो गए। ओ, रोइस, रोइस, सब रोइस। बेटा। भैया, भैया, हो गए। अब बाद में बना दे। आगे, आगे। इसने अधूरा, अधूरा वहाँ आ रही से। ले ले। दे देना। पानी है। ऐसे, ऐसे। नहीं, यहाँ मुड़ी लोड़ा हर दे कहाँ तो हाँ। आई। सुता नया। ले सुते ना दादा, आगे तोर घर में। मच्छर है, पर बूढ़ जगह बड़े जा। या, हाथ ला टांग। मच्छर ला देख ना। बड़ मच्छर है, छो गई बेटी, देख ना। तो संगवारी हो, बिहनिया बेरा के राम राम। अउ काली सवेर के ब्लॉग चालू करे रहेन, तेला ना हमन ह खत्म नहीं कर पा रहेन, काबर कि पहुंचत ले बहुत रात हो गई रहिसे, टाइम हो गई रहिसे। रात तो नहीं होई रहिसे, लेकिन टाइम हो गई रहिसे। अउ थोड़ा से बिजी हो गए यहाँ आएन त, बिजी बोले तो बातचीत करे में भुला गए रहेन, तेकर वजह से ना ब्लॉग ला खत्म नहीं करेन। त आज के ब्लॉग ला, कल के ब्लॉग ला करथन यही समाप्त। मिलथन एक ठन नया वाला ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार। राम राम। हमन जावत हन अपन घर। वापस जात हन, वहाँ सबो झन ला छोड़े हवन। माँ तक। माँ तक रुके हे।